औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अॼु असांजो मौज़ू आहे रूह ऐं जिस्म जी हक़ीक़त। जॾहिं असां क़ुरान पाक जी तलावत कयूं था, क़ुरान पाक जे अंदरि ॿ इस्तिलाहात नज़र अचनि थियूं। हिकु आहे अमर ऐं ॿियो आहे ख़ल्क़। अमर जो वास्तो उन्हनि शयुनि सां आहे जेके शयूं विज़िबल न हूंदियूं आहिनि। जहिड़ी तरह सां रूह यानी रूह जेको तख़लीक़ थियल आहे उहो बि अमर जे हुकुम सां थियल आहे। जहिड़ी तरह क़ुरान पाक में आहे कुन फयकून, यानी अल्लाह ताला सिर्फ़ु चवंदो आहे त थी पव त उहे शयूं वजूद वठी वठंदियूं आहिनि। ऐं रूह बि आहे, उहो बि अहिड़े तरह सां अलाह जे इन अमर जो जेको हुकुम आहे उन ते वजूद में आयल आहे। उन सां जेके बि रूह हुया, आदम अलैहिस्सलाम खां वठी करे ॾींहं क़यामत ताईं ईंदड़ तमामु इंसाननि जा उहे वजूद में अची विया। उन्हनि रूहनि जे रहण जो या मौजूद हुजण जो हिकिड़ो जहान आहे जंहिंखे आलम अरवाह चवंदा आहिनि। ऐं जॾहिं वरी अल्लाह ताला इंसानी वजूद खे माउ जे पेट में वजूद बख़्शींदो आहे, जंहिंजी शुरूआत पाणीअ जे हिकिड़े टेपे सां थींदी आहे ऐं उहो बि उछल ॾेई ॿाहिरि निकिरंदड़ पाणी जो कतरो। ऐं इहो वरी आलम बरसख आहे यानी माउ जो पेट। उहो पाणी जे कतरे मां हिकिड़ो नंढड़ो इंसानी वजूद जी सूरत में अची वेंदो आहे। त रवायतुनि जे निस्बतन 3 ऐं 4 महीननि खां पोइ उन रूह खे जेको उनजे बाय नेम स्टिकर सां आलम अरवाह में मौजूदु आहे त खणी करे वरी उन जिस्म में दाख़िल कयो वेंदो आहे। त उन नंढे इंसानी जिस्म में हिकिड़ो साहु अची वेंदो आहे ऐं उहो चुरण पुरण लॻंदो आहे। अहिड़े हवाले सां वरी इहो जेको आहे हाणे उहो रूह ऐं उहो जिस्म वरी अञा 5-6 महीननि ताईं उन माउ जे पेट में उहे रहणा आहिनि। उन रहण खां पोइ वरी 8 या 9 महीननि जे टाइम खां बाद में उहो इंसानी वजूद वरी ॿाहिरि हिन आलमी दुनिया में उनजो वरी वजूद थिए थो। आलमी दुनिया में अचण खां पोइ उन इंसान जे लाइ जेको अल्लाह ताला हिकिड़ो अजल वक़्तु टाइम मुक़ररु कयो आहे उहो हिन दुनिया ज़मीन ते रहे थो। ऐं उनजे लाइ जेके बि हिदायत ऐं रहनुमाई जा ज़रिया आहिनि अल्लाह ताला उहे उन ॾे मोकिले थो। उन में अल्लाह ताला जा नाज़िल कयल किताब आहिनि, उन में अल्लाह ताला जा मोकिलियल पैगम्बर आहिनि, उन में अल्लाह ताला जा नेकोकार आहिनि, उन में अल्लाह ताला जा सालिह बाना आहिनि, उन में अल्लाह ताला जा अहले इल्म माण्हू आहिनि। इहे सभु ज़राए उन जे हिदायत ऐं रहनुमाई जे लाइ अल्लाह ताला मोकिले थो। ऐं इहे सभु ज़रिया ऐं सोर्सिस अची करे उन इंसान जी जेको आहे सो रहनुमाई कनि था शयुनि खे दुरुस्त करण में, यानी सही छा आहे ऐं ग़लति छा आहे, सिरात मुस्तक़ीम छा आहे ऐं ग़ैर सिरात मुस्तक़ीम छा आहे। उन खां बाद में उनखे वरी छॾे ॾिनो वञे थो त हाणे उन मिलियल इन हिदायत रहनुमाई जे तहत उहो पंहिंजी ज़िंदगी हिन ज़मीन जे ॻोल्हे ते कीअं बसर करे थो ऐं उनखे जेके ॿुधायल असूल ऐं ज़ाब्ता आहिनि अल्लाह ताला जे तरफ़ां उन्हनि ते केतिरो अमल पेरा रहे थो। वरी हिकिड़ो ॿियो जहान आहे आलम बरसख, यानी जंहिंखे असां क़ब्र जी दुनिया चवंदा आहियूं। उन खां बाद में वरी जेको 3-4 महीननि जो हुयो त उन में रूह शामिल करे उनखे हिकिड़ो वजूद बख़्शियो वियो, उन में हिकिड़ी तहरुक पैदा कयो वियो, उन में हिकिड़ी चुरपुर आंदी वई। वरी हाणे जॾहिं हिन दुनिया ते उनजो जेको हिकिड़ो मुक़ररु टाइम आहे, मुक़ररु वक़्तु आहे, उनजो जेको अजल आहे मुक़ररु थियल आहे, उहो जॾहिं पूरो थिए थो त उन खां बाद में वरी साॻियो रूह कढी करे वरी आलमी
अरवाह में उनखे रखियो वञे थो ऐं त वरी साॻियो उहो डेड बॉडी रुॻो जिस्म हिन में रहे थो ऐं उन जिस्म खे वरी क़ब्र जे हवाले करे अचूं था ऐं उते बि उनजे लाइ जेको आहे हिकिड़ो टाइम पीरियड आहे जेसि ताईं फाइनल जेका कुशागश आहे फाइनल जेका हिसाब किताब करण जो जेको ॾींहुं आहे जेसि ताईं उहो क़ाइमु न थिए तेसि ताईं उनखे इन आलम में रखियो वञे थो ऐं वरी इन क़ब्र मंझि ई उहो साॻियो आलम अरवाह मां इन जो रूह बाय नेम स्टीकर वारो खणी करे वरी हिन में शामिल कयो वेंदो ऐं हिनखे ज़िंदा करे वरी क़ब्र मां उथियारियो वेंदो हाणे हिन जो उथियारे वेंदो उहो आलम क़यामत ऐं उनखे वरी पंहिंजे मालिक जे हाणे साम्हूं पेश कयो वेंदो उनजे पुशागछा जे लाइ त अलाह ताला उनखे वजूद बख़्शियो ऐं हिन ज़मीन ते मोकिलियो हिकिड़ो मख़सूस टाइम जे लाइ हुनखे हवास ॾिना हुनखे सेंसिस ॾिना हुनखे सम्झ ॾिनी हुनखे अकुल ॾिनो ऐं प्लस में जेके असां ज़िक्र करे आयासीं सभु किताब पैगंबर ॾाहा माण्हू आलिम अलाह वारा अहिड़े हवाले सां अलाह ताला हुनजो हिसाब किताब करण खां पोइ जंहिंखे असां आख़िरत जो ॾींहुं चऊं था जंहिंखे असां क़यामत जो ॾींहुं चऊं था उन ॾींहुं उनजो हिसाब किताब करे ऐं अलाह ताला चवे थो त जंहिंखे उनजो अमाल नामो उनजी मार्कशीट सॼे हथ में ॾिनी वेंदी त उहे कामयाब इंसान हूंदा ऐं जिन जो उहो अमाल नामो उन्हनि जे खॿे हथ में ॾिनो वेंदो त उहे नाकाम इंसान हूंदा ऐं जिन खे सॼे हथ में अमाल नामो मिलंदो उन्हनि खे जन्नत में दाख़िल कयो वेंदो ऐं जिन खे उहो अमाल नामो खॿे हथ में ॾिनो वेंदो उन्हनि खे जहन्नम में दाख़िल कयो वेंदो वरी हीअ हिकिड़ी अबदी ज़िंदगी आहे फ़ीहा ख़ालिदून अबदा ऐं उहो वरी हिकिड़ो अलॻि जहान आहे जंहिंखे असां जन्नत जो आलम या जहन्नम जो आलम असां चऊं था ऐं उहे बि हिकिड़ो अलॻि हिकिड़ो जहान आहे अलॻि हिकिड़ी दुनिया आहे जेका सदाई वारी जहान आहे न खुटंदड़ जहान आहे ऐं उते हिन दुनिया ते जेको ज़िंदा थियणु ऐं जेको मरणु हुयो उनजो सिलसिलो उते न हूंदो इन मौत जो बि यानी वाइंड अप आहे उहा दुनिया उन में सदाई उहे ज़िंदा हूंदा ऐं सदाई मज़नि में हूंदा हिकिड़ी ॿी ॻाल्हि असांखे सम्झ में आई त हिकिड़ो आलम अरवाह आहे जंहिंमहिल साईं सभिनी इंसान जा रूह ख़लक़े करे उते रखिया आहिनि वरी आलम बरसख आहे जिते इंसानी जेको जिस्म आहे उहो ठहे थो जुड़े थो यानी माउ जो पेट आहे हिकिड़ो ॿियो आलम इहो थी वियो उन खां बाद में टियों आलम दुनिया आहे वरी जनम वठी करे माउ जे पेट मां वरी हिन दुनिया जे आलम में अचे थो उन खां अलावा हिन आलम में रही करे वरी जॾहिं हुनखे रूह हुन मां कढियो वञे थो त वरी हू वफ़ात पाए आलम बरसख यानी क़ब्र जी दुनिया सां हुनजो वास्तो रहे थो चौथे नंबर ते इहो आलम हुयो पंजे नंबर ते वरी हुनखे उहो आलम अरवाह मां रूह खणी करे हुन में शामिल करे वरी हुन में खे जहिड़ो करे आणिजे थो इहो पंजो नंबर आलम हुयो आलम आख़िरत हुयो ऐं उन खां बाद में वरी जॾहिं हिसाब किताब थियण खां पोइ वरी हुनखे जेकॾहिं कामयाबी मिले थी त हुनखे जन्नत मिले थी ऐं जेकॾहिं नाकामी मिले थी त हुनखे दोज़ख मिले थी त इहो को शह आलम आहे यानी जन्नत ऐं दोज़ख जो आलम इंसानी जेको वजूद आहे उहो हिकिड़ो रूह ऐं ॿियो जिस्म जो ठहियलु आहे जज़ाकल्ला।